नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलौकिकनाथं। नमस्कार। आज आमे ओडिया श्रीमद् भागवतर अष्टम स्कंधर द्वादश अध्याय पाठ करिबा। सुक कहन्ति तो समन शुण अभिमन्यु नंदन। सुक उवाच कृष्ण जे मोहिनी स्वरूपे अमृत हरि मोह कल्पे देवंकु कराइले पान माया मोहिनी भगवान। से कथा शुणी विपरीत वृषे आरोही विश्वनाथ सकल भूतगण मेले अंबिका घेनी निज कोले। देखिबा अर्थे गलहर जहि विजय मायाधर गोविंद रुद्र देखि तो से आसने बसाई हरसे पूजिले हर गौरी पादे रोम हरस गद गदे। सानंद से हर गौरी हर से हस्ते हस्त धरी संतोष करी कृष्ण मन बोलंती मधुर वचन। महादेव उवाच हे देव देव जगद्व्यापी जगदीश्वर विश्वरूपी सर्वशरीरे आत्मा रूपे तु नाथ वसु मोह कल्पे सकल हेतु तो गोचर तु नाथ धर्म निराकार नाही तो आदि मध्य अंत एणु तु बोलाऊ अनंत। चरण कमल तोहर चिंतने श्रेय प्राणीकर विषय संग दूर करी मुनि सन्यासी ब्रह्मचारी चिंतन्ति तो चरण हृदे अन्ते पसन्ति मोक्ष पदे। तु पूर्ण ब्रह्म सुधासार निर्गुण विशोक मंदिर आनंद मात्र निर्विकार अन्यान्य थाई तु अंतर विश्वर हेतु निरंजन स्थिति उदय संयमन आत्मार आत्मज्ञान रूपी एणु अशेष देह व्यापी सुवर्ण कुंडलक प्राय स्वभावे अभेद तो देहे अज्ञानी दंभे तोर ठारे विकल्प विकल्प संसारे तु निरुपाधि तोर गुणे भेद करन्ति अकारणे सद असद परे स्थिति परम पुरुष के चिंती सद असद एक रूपी अव्यय आत्मा विश्वव्यापी तु ब्रह्म हेतु चिदानंद अनादि कंद आदि कंद प्रकृति पुरुष रूपर के सांख्ये करन्ति विचार अन्ये वदन्ति नव शक्ति जे अबाछन्ति पांच रात्रि अव्यय आत्मतंत्र रूपी तु नाथ ठूल शून्य व्यापी मु ब्रह्मा देव मुनि जेते तो माया बळे ए जगते तो रूप न जानन्ति केहि दुष्टे जानिबे अबा काहि। जगत जात स्थिति नाश भूतंक देहे तो प्रकाश जीवर बंध मोक्ष बेनी तु नाथ करु माया घेनी। आकाशे जेन्हे वायु रहे पार्थिव रेणु बहे देहे तो देहे केही न लागन्ति एमंत ईश्वरर गति सचराचर तोर देहे पवने रेणु प्राय रहे तु ए संसार उपकारी त्रिगुणे नाना रूप धरी। जेते साधिलु क्रीड़ा अर्थे से रूपे देखिली मु तोते एबे जे समुद्र मंथने देव दानव एक मने अमृत अर्थे अन्य अन्य ता देखी देबे दुख मने तते चिंतिले ध्यान करी तु नाथ माया रूप धरी मोहिनी रूपे भगवान मोहिलु असुरंक मन से रूप देखाओ तु मते देखिबी गौरी समेते जे रूप परम मंगले मुता देखिबी कुतूहले एमंते रुद्रबाणी शुणी हसी बोलंती चक्रपाणी। भगवान उवाच असुरे सुधा नेले बळे
ମୁହିଁ ଯେ ଦେବଙ୍କ ବିକଳେ ମାୟା ମୋହିନୀ ରୂପ ଧରି ଅସୁର ଗଣେ ମାୟା କରି ଅମୃତ ଦେବ ଗଣେ ଦେଲି ପୁଣି ସେ ରୂପ ସଂହରିଲି। ଏବେ ତୁ ଦେଖିବାର ଆସେ ଯେବେ ମିଳିଲୁ ମୋର ପାଶେ ସେ ରୂପ ଦେଖାଇବି ମୁହିଁ ଯେବେ ସମ୍ଭାଳି ପାରୁ ତୁହି। କାମୀମାନଙ୍କ ମହାମୋହ ପୁରୁଷ କେ ଧରିବ ଦେହ ଆନନ୍ଦେ ଶୁକ ମୁନି କହେ ଶୁଣ ପରୀକ୍ଷ ମହାରାଏ। ଶୁକ ଉବାଚ ଏମନ୍ତ କହି ଭଗବାନ ତକ୍ଷଣେ ହେଲେ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ। ରୁଦ୍ର ଚାହାନ୍ତି ଦଶ ଦିଶେ ଗୌରୀ ସଙ୍ଗେ ପ୍ରିୟ ବସେ ଅଗ୍ରେ ଯେ ଅଛି ଉପବନ ନାନା କୁସୁମେ ତରୁ ଘନ। ତହିଁ ବିଜୟ ଦଇତ୍ୟାରି ଜଗମୋହିନୀ ରୂପ ଧରି କରେ କନ୍ଦୁକ ସାର ସୋହେ ଯେ ରୂପେ ଜଗୁ ଜନ ମୋହେ। ନିତମ୍ବେ ବେଷ୍ଟିତ ଅମ୍ବର କଟି ମେଖଳା ରତ୍ନ ସାର ହୃଦେ କମ୍ପଇ ଘନ କୁଚ ହାର କାଞ୍ଚିଲା ଅତି ସଞ୍ଚ। ଅତି ସୁସଞ୍ଚ କ୍ଷୀଣ ମଝା କି ପଟାନ୍ତର ଦେବା ଦୁଜା ସ୍ୱଭାବେ ଡମ୍ବରୁ ଆକାର ଖଚିତ ନାନା ଅଳଙ୍କାର। ଶିର ସୀମନ୍ତ ମୀଣମୟେ ନୀଳ ଅଳକେ ମୁଖ ଶୋହେ ଶିରେ ସୁନ୍ଦର ଭୁରୁ ସାଜେ ଚଞ୍ଚଳ ଲୋଚନ ବିରାଜେ। ଭାଲେ ସିନ୍ଦୂର ବିନ୍ଦୁ ସାଜେ କମଳ ଲୋଚନ ବିରାଜେ ହେମକୁଣ୍ଡଳ ଶୋହେ କର୍ଣ୍ଣେ ଦଶନ ହସିତ ବଦନେ। କବରୀ ମଧ୍ୟେ ପୁଷ୍ପ ଦିଶେ କିଏ କନ୍ଦର୍ପ ଦେଖି ହସେ କବରୀ ଶ୍ଳଥ ଫିଟେ ବାସ କରଇ କନ୍ଦର୍ପ ବିକାଶ। ଅଳକା ତୋଳେ କାମ କରେ ସୁରଙ୍ଗ ଅଙ୍ଗୁଳି ଅଗ୍ରରେ କନ୍ଦୁକ ଦକ୍ଷ କରେ ଧରି ସେ ଲୀଳା ଲୁବ୍ଧେ ମୋହ ଭରି। ଏମନ୍ତ ରୂପ ହର ଦେଖି ପିଛାଡ଼ି ନ ପାରନ୍ତି ଆଖି ଲୀଳା କଟାକ୍ଷେ ରୂପ ଚାହିଁ ହୃଦୟେ ଚିତ୍ତ ନର ହଇ। ସ୍ୱଗଣ ଗୌରୀ ସମେତେ ସକଳେ ଚାହାନ୍ତି ଚକିତେ ଏମନ୍ତେ ମୋହିନୀର କରେ ଥିଲା କନ୍ଦୁକ ଖସି ଧୀରେ। ତକ୍ଷଣେ ଭୂମିରେ ପଡ଼ିଲା ପଡ଼ି ଅନେକ ଦୂର ଗଲା କନ୍ଦୁକ ଆଣିବାର ଛଳେ ବୃକ୍ଷ ଉହାଡ଼େ ଅତି ଖରେ। ଧାମନ୍ତେ ଅଦ୍ଭୁତ ଅବଳା କୁଚରୁ ବସ୍ତ୍ର ଉଡ଼ିଗଲା ପବନେ ଉଡ଼େ ଜାନୁ ବାସ ଜାନୁ ଯୁଗଳ ହେଲା ଦୃଶ୍ୟ। ପବନେ ଉଡ଼ି ଯାନ୍ତେ ବାସ ରୂପ ଦେଖିଣ ହର ବସ ବସ୍ତ୍ର ତୋଳନ୍ତି ବାମ ହସ୍ତେ ପୀଡ଼ିତ ଲଜ୍ଜା ଭୟ ଚିତ୍ତେ। ଅଳକା ଅଙ୍ଗୁଳିର ଅଗ୍ରେ କପଳୁ ତୋଳେ ଅତି ବ୍ୟଗ୍ରେ ଏମନ୍ତ ରୂପ ତାର ଦେଖି ଶଙ୍କର ଗୌରୀ ଉପେକ୍ଷୀ। ମନ ବୁଡ଼ିଲା ତାର ସଙ୍ଗେ ମଦନ ବାଣ ପିଡ଼େ ଅଙ୍ଗେ। ଉମା ଦେଖନ୍ତେ ଲଜ୍ଜା ଛାଡ଼ି ଧାମନ୍ତି କାମେ ମନ ବୁଡ଼ି ହରକୁ ଦେଖି ବେଗେ ଧାଇଁ ବୃକ୍ଷ ଗହଳେ ସେ ଲୁଚଇ। ରୁଦ୍ର ଧାଇଁଲେ ଅତି ବେଗେ ମିଳିଲେ ବୃକ୍ଷଙ୍କର ଲାଗେ ବୃକ୍ଷକୁ ବୃକ୍ଷ ଯାନ୍ତି ଗଳି ହସ୍ତ ଦେଖାନ୍ତି ବେଗେ ତୋଳି। ଦେଖି ଧାମନ୍ତି ରୁଦ୍ର ବେଗେ ବସନ ନାହିଁ କଟି ଭାଗେ ଜଟା କଳାପ ଅସମ୍ଭାଳ କପଳୁ ଗଳେ ଶ୍ରମ ଝାଳ। କରିଣୀ ଦେଖି ଯେହ୍ନେ ଗଜ ଧାମଇ ଉଚ୍ଚେ ତୋଳି ଭୁଜ ରୁଦ୍ର ଧଇଲେ ତାଙ୍କୁ କୋଳେ ଆବୋରି ବେନି ଭୁଜେ ବଳେ। ପୁଣି ମୋହିନୀ କରୁ ଗଳି ଧାମଇ ଜାନୁ ବସ୍ତ୍ର ତୋଳି କବରୀ ଭାର ଫିଟି ତଳେ ବିଞ୍ଚି ପଡ଼ନ୍ତି ଫୁଲ ମାଳେ। ପୁଣି ଧରନ୍ତେ ହର କୋଳେ ମୋହିନୀ ଗଳେ ଭୁଜ ତଳେ ମୁକୁଳା କେଶ ଅଧୋମୁଖେ ଧାମଇ ବଦନ ସୁରେଖେ ପୃଥୁ ନିତମ୍ବ ଚଳେ ଧୀର ପୁଣି ଧଇଲେ ରୁଦ୍ର କୋଳେ। ଏମନ୍ତେ ବିଷ୍ଣୁ ମାୟା ବଳେ ଶଙ୍କର ମଦନ ଆକୁଳେ ବୈରୀ ବାଣେ ସେ ବିକଳେ ପୁଣି ଧରନ୍ତି କାମ ଭୋଳେ। ପୁଣି ପଳାନ୍ତି ଭୁଜ ତୋଳି ରୁଦ୍ର ଶରୀରୁ ରେତ ଗଳି ସୁରଭି ଅର୍ଥେ ବୃଷ ଯେହ୍ନେ ଧାମଇ ଉଠିଣ ଅଜ୍ଞାନେ। ରେତ ପଡ଼ିଲା ଯହିଁ ତହିଁ ମୋହିନୀ ବେଶେ ମୋହ ପାଇ ସୁନା ରୂପା ହେଲା ତକ୍ଷଣେ ଲତା ଗହନ ଘୋର ବନେ।
नदी पर्वत सरोवरे पड़ई रेत वृष्टि धारे। एमन्ते विष्णु माया बसे शंकर धाई बन देशे। निराश होई निवर्तिले गौरी निकटे मिलिले। विष्णु माया रे मोहि मन रुद्र होइले छन छन। ईश्वर दुख कृष्ण देखी मोहिनी शरीर उपेखी। निज मूर्ति धरि हरि शंकर पासे विजे करी। कहन्ति रुद्र मुख चाहि कोमल वाक्ये भावग्राही। बोलन्ति प्रभु जगन्नाथ देखिण ईश्वर आरत। भगवान उवाच हे देव देव विश्वनाथ तु हेलु माया रे मोहित। अशेष जन माया बळे भ्रमन्ति अवनि मण्डले। नाना प्रकारे तनु धरि केबा पारिब माया तरी। भोरुद्र महिमा तोहर अज्ञानी जने अगोचर। जे विष्णु माया गुणमयी से माया कलित नुहई। तु नाथ निज माया बळे त्रिगुण ग्रासु अंतकाले। शुक श्रीकृष्ण पाद ध्यायी कहन्ति परीक्षित चाहि। शुक उवाच शुण राजन एक चिते हरंकु प्रबोधि एमन्ते। शिवंकु प्रदक्षिण करी निज भुवने गले हरि। रुद्र भवानी गण तुले निज भुवने विजे कले। ऋषिंक मध्ये हर बसी विष्णुंक माया प्रशंसी। ईश्वर उवाच शुण अशेष ऋषि बरे विष्णुर माया ए शयळे। अशेष जन मन हरे केबा ए संसारु निस्तरे। शुणो गो प्रिये कहि जाहा देखिल विष्णुंकर माया। मु माया धरंकर ईश ता माया देखि कली त्रास। ता माया बळे मोहे शिव आनके से माया तरिब। विष्णुर माया अगोचर जहि भ्रमन्ति ब्रह्मासुर। कहन्ति व्यासंक तनुज शुण परीक्ष महाराज। शुक उवाच एमन्त श्रीकृष्ण महिमा के कहि पारे गुण सीमा। जे हरि जगत उद्धरे कपटे कूर्म रूप धरे। तार चरित शुणि कर्णे मुखे गुणन्ति जे बाजने। जे अबा प्रस्तावे कहन्ति घोर संसारु तरि जान्ति। अष्टम स्कंधे हरि बाणी शुणि संसारु तर प्राणी। बोलई विप्र जगन्नाथ भाषा प्रबंधे भागवत। इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस संहितायां अष्टमस्कन्धे शंकरमोहनं नाम 12 अध्यायः। ओम नमो भगवते वासुदेवाय।